हिकु सौ पंजाह रुपिया किलो मिलंदड़ खंड जेका हज़ार बीमारियुनि जी माउ आहे उनखे छॾे करे गुड़ जो इस्तेमालु कयो जेको मक़ामी तौरु आबादगारु चिचड़नि में ठाहिनि था ॻुड़ सर्दी जे मौसम में बहितरीनु आहे ॻुड़ ख़रीद कयो सिंध जे ग़रीब आबादगार खे फ़ाइदो ॾियो ऐं सिहत बक्श खुराक सां पाण बि फ़ाइदे में